जालू काहे बताई रोजे रोजे चंदा बाजार भेटालू करे का जिला जौनपुर जालू भगभग ना बबी कवाना साबुन से नहालू करे का जिला जौनपुर जालू अरे अरे म्यूजिक बाय अजय यादव चले लू कमर मटकाई कि चश्मा लगाई गोरी हो रतनपुर में होते भोरे भोरे जालू वहाँ के छोला खालू गोरी हो धर्मापुर में गोरी हो चले लू कमर मटकाई कि चश्मा लगाई गोरी हो रतनपुर में होते भोरे भोरे जालू वहाँ के छोला खालू गोरी हो धर्मापुर में टणावा बम्बावन में देखालू करे का जिला जौनपुर जालू अरे भगभग ना चल हट कवाना साबुन से नहालू करे का जिला जौनपुर जालू बाजार में जालू बड़ा भनपुरी गोरी मन करे चुपे चोरी धले ही अखबार में मारा तसाभे मोहर की चर्चा बा तोहर के राकत बाजार में जालू बड़ा भनपुरी गोरी मन करे चुपे चोरी धले ही अखबार में नहीं भोला विकास से लाचालू करे का जिला जौनपुर जालू अभी तुम्हें समझ में आया कि नहीं कवाना साबुन से नहालू करे का जिला जौनपुर जालू अरे बात बुझा कहला तुम कैले बारो।